डाका डाके डंबरो चंग चंग चंद्र चकते शुभ्र कैसे चंग चंग जगत माता जोगनी जोग रूपा रंग रंग रक्तवर रमणे हे मागो गणनारायण रुद्र अंबिके भास करे तथा भिन्न भिन्न न कर्तव्य पंच देव नमः प्रथमे बंदाई धरित्री माता तृतीय बंदाई ग्राम देवता तृतीय बंदाई अखाड़ा साला चतुर्थे बंदे अष्टति गोपाल पंचमे हर पार्वती षष्ठमे बंदिली शरण पथिली जे उधरी बंदिली करोला हाट धनलो बनात कासेबी जनात जे जोगी रही जान कलपवटकु कलसे बंदना बंदिली करोला हाट धनलो बनात कासेबी जनात जे जोगी रही जान विमला सरल शीतल सकल कली बंदना केते देवा देवी बंदना करूची जे पूर्ण कर पूर्व दिग मत तारणी बंदिली पश्चिम रे हिंगोलाई सरला ग्राम रे विख्यात होई चुमा नमस्ते वंदना करुची नमस्ते भाग्य वाहिनी समाज खोलाई सजा विजय करी दे जौतर बधाई आठगड़ मध्ये वंदना करुची कनक दुर्गा चरण भागवती बंदे नुआ गड़े बाईराई रणपुरे मणि नागकु बंदई जे संकेत माता समलपुरे समलाई बंदे कटकपुरे मंगला बालदेशे बंदे रामणे देई जे संकेत माता ग्राम देवी बंदे बंदिली गुरु देवता जमी भैरवी मातृगण आदिते बंदिली छाड़ी बंदिली बंदिल मखल दंडकु मठारे कर करुणा टली जाऊ सर्व शत्रुंक कर मजे मोहर भाषिले कवि अश्विनी चंद्र वंदना हेला संपूर्ण पार्वती देवी चरण सेवारे जे जाऊ गोदिन प्रवेशिलु आसी ग्राम
ତାଙ୍କୁ ଚରଣେ ବନ୍ଦେ ଗୁରୁଜନ ଆଦି ଶିକ୍ଷକ ବୃନ୍ଦେ ବିଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ଏ ସଭା ମତେ ବୀଣାର ଟଙ୍କାର ଦିମନ ହଲ ଯେ ଶୋଭା ପାଏ ଢୋଲ শ্রীকৃষ্ণ রাস মণ্ডপ মধ্যে সর্বে পরিপূর্ণ অজ আনন্দে সর্বঘটে বিজে শ্রী অধিগন্ধে নর নারায়ণ ভাবন্তি হৃদে দেখি হস হস তারে সূর্যଙ୍କ কিরণ পাই হইত জ্ঞান যে চରଣ অনটনে सेक्रेटरी वार्ड में बड़े सभा मध्य उदया बहिण भाषिब पदे आज ए ग्राम रे दंड नोट बुझे भाभी अछुरु तबते जुवा जुवती आदि बाल वृंदे দেখিবেনি নেত্রে হেবে আনন্দে কর চরণ না চালাইয়া দে দণ্ডব্রত করু শিবঙ্ক পাদে ধ্যান দণ্ড হৃদ গতে জড়ি দিন কর করুজি জଣାଣ ଯେ ନସିବ ଅଧିକ দয়া মায়া যার থিবটি হৃদে উদয়া বহিণ ভাষিব পদে রহিବାକୁ ইচ্ছা করু আনন্দে রখিনু তো দেখ হে সাধু বৃন্দে রহিଅଛୁ ଧ୍ୟାନ ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଚରଣରେ ଜାଣି ଜଙ୍କା ହୃଦ ବନ୍ଦେ বন্দে মহাদেব হে পঞ্চানন গলারে শোভা উজঙ্গ ভূষণ মস্তকে এ গঙ্গা কেড়ে শোভাবন কপালে চন্দ্রমা অর্ধবরণ করে ত্রিশূল ধারণ দিবি দিবি বাজে তমরু সবর যে কম্পাই অম্বিকে এক মাত প্রসন্ন হুয়া অঞ্জল ঘোড়ায় তোর গীত অন্নপূর্ণা তো বলি বলা অন্নরে দইনি করে তো পুয়া মাতার গিরণ অঞ্চল বাসিনী জাগরাই দিলে মম কণ্ঠে গণেশ হে গজ বদন নাগ
सेवा करो आमे समस्ते तांको चाकर चौर गदानी प्रापति बर ग्रामे बेहरा जाकर दूरिते आसंतु जे पूजार निद्रा भांगिले तो स्नान करी आमे आसिबु पानी सेवा करी 12 बजा समय को बिचारी ग्राम मध्यरे दीपा पोछा करी যতনে তাকো তিয়ারি তিনি গটি মেরা কারিণ মতে সমতে পানি সেবা করি আসিলে আমে পূজা বিধি নেই দেবটি তুমি শূন্য করারে সেবা হেব দেবে মনস্কামনা পূর্ণ হেব দেবে জিয়বা সেবা কারণে পাদুকা চিনচিলে তুমি করুণিলে দেখে না দেইব सेवाकारीଙ୍କ ଖଞ୍ଜାପଣ ଆମେ କରୁଅଛୁ 25 ଜଣ ତେରଟା ମିଳୁଆ ତଣ୍ଡଲ ଜଣ ତହିଁରେ ହେବ 2 ମାଣ ଲୁଣ ଡାଲି ହେବ 8 ମାଣ ମଳେ ଘିଅ ସେରେ ମରିଚ ଲାଗିବ ତ କାଠ ତୋଳିବ ଏମିତି ଭାବେ ସର୍ବେ ଦେଲେ ଖଞ୍ଜା ଏବେ ଦେଖିବ ଯାତରା ମଜା ଆଗରେ ଢୋଲିଆ ବଜାଇବ ବାଜା ଶୂନ୍ୟ ଉଡୁଥିବ ଶିବର ଧ୍ୱଜା ନର ନାରୀ ମାନେ ମତ ଭୁଲି ଯିବେ ଯେ ତରଳି ଯିବା ଘରଜା ହେଉ ବା ନ ହେଉ କଲି ମାଗଣା ସଭା ଜନେ ମୋର ଦୋଷ ନଗେନ ଜାତିରେ କହିବ ତ କମାରେ ସ୍ଥାନ ଏକ ବାରିଜା ଏକ ନନ୍ଦନ ମୁଇଁ ପ୍ରଜାପତି ହୀନ ଜ୍ଞାନ ପାମର ଦିନ ବିନା ମାରି ଯାଏ ଦିନ ସଦା ଶିବଙ୍କୁ କରୁଛି ଗୁହାରି